अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। दिवंगत शिक्षाकर्मी मन के परिजन मन ल मिलही अनुकंपा नियुक्ति। नियुक्ति के मांग ल लेके शिक्षाकर्मी के परिजन काफी दिन ले करत रहिन आंदोलन। सीएम के निर्देश के बाद डीईओ मन ल आदेश जारी करके मांगे गइस जानकारी। राजधानी रायपुर म खुलेआम होटल कैफे म गरबा के आड़ म बेधड़क नशा के कारोबार हे जारी। गरबा आयोजन के संग परोसे जात हे बेधड़क बियर के बोतल अउ हुक्का पॉट, प्रशासन हे गायब। रायपुर से अस्पताल प्रबंधन के बड़का लापरवाही आइस आघू। अंबेडकर अस्पताल म इलाज बर आए दिव्यांग युवती सविता जोशी अस्पताल ले होइस गायब, बचे के रास्ता तलाशत हे प्रबंधन। धमतरी म सिहावा के श्रृंगी ऋषि पहाड़ी इलाका म ए दिन तेंदुआ मचा रखे हे आतंक। सोमवार देर संझा फेर एक 6 बछर के लइका ऊपर हमला कर उतारिस मौत के घाट। इतवार के घलो एक लइका ऊपर करे रहिस अटैक। सांसद सुनील सोनी जिला विकास समन्वय अउ निगरानी समिति के संग करिस विकास कार्य के समीक्षा। जल जीवन मिशन के तहत शुद्ध पेयजल बर ग्रामीण परिवार ल घरेलू नल कनेक्शन दिए जाए के संग पीएम आवास के फर्जी आवंटन ऊपर कड़ा कार्रवाई के कहिस बात। कोरबा रामपुर चौकी अंतर्गत महाराणा प्रताप नगर स्थित अटल आवास निवासी एक महिला ल अज्ञात आरोपी मन लूट के इरादा से उतारिस मौत के घाट, पुलिस के जांच हे जारी। धर्मांतरण मामला म बलरामपुर भाजयुमो अउ हिंदू युवा मंच के कार्यकर्ता मन आठ लोगन ल पकड़िन, एमा चार महिला घलो हे शामिल। शंकरगढ़ के पटना गांव म देर रात चलत रहिस धर्म परिवर्तन के कार्यक्रम। सरकार कति ले उद्योग विभाग म करे गइस बड़का सर्जरी। अपर संचालक, सीजीएम, जीएम, मैनेजर समेत चार दर्जन अधिकारी मन के तबादला बर आदेश होइस जारी। बलौदाबाजार भाटापारा म अपन भतीजा के लड़ाई झगड़ा ले परेशान मौसी दिहिस बड़का वारदात ल अंजाम। देवर संग मिल के भतीजा के हत्या कर रेलवे ट्रैक म फेंकिस लाश। अतिरिक्त चाउर घोटाला मामला ल लेके बीजेपी सरकार ह राज्य सरकार के खिलाफ हाथ धो के परिस पाछू। कोरबा जिला म बीजेपी पदाधिकारी मन चरणबद्ध आंदोलन कर मुख्यमंत्री भूपेश बघेल ल घेरे के करत हे काम। कोरिया बैकुंठपुर के भाड़ी इलाका के विश्वकर्मा गैरेज कना कार अउ टैंकर के बीच टक्कर होए ले दूनों वाहन म लगिस भीषण आगी। फायर ब्रिगेड के गाड़ी मौका म पहुंच आगी म पाइस काबू। वाहन चालक भाग के बचाइस जान। कोनो भी प्रकार के नइ होइस जनहानि। सरस्वती शिशु मंदिर उच्चतर माध्यमिक विद्यालय रायपुर खरोरा म नवरात्रि के पावन बेला के अवसर म विद्यालय के 51 नोनी मन ल कराए गइस कन्या भोजन। समाज सेवी कृष्णा अग्रवाल, एल्डरमैन अंबिका बंछोर के रहिस सहयोग। कार्यक्रम म विद्यालय के प्राचार्य अश्वनी पाटकर, अभिभाविका नीलुमा वर्मा अउ आचार्य दीदी मन रहिन उपस्थित। बेमेतरा बेरला मंडल अध्यक्ष ऊपर होइस जानलेवा हमला। सांसद विजय बघेल के पदयात्रा म शामिल होए बर निकले रहिस मंडल अध्यक्ष अउ सरपंच बलराम पटेल। लहूलुहान हालत म आइस थाना साजा। जिला के बड़े नेता मन थाना म डारिस डेरा। पीड़ित लगावत हे गांव के ही दिलीप पटेल ऊपर आरोप, करे गइस एफआईआर दर्ज। होवत हे हाथी दांत के तस्करी। रायगढ़ जूटमिल पुलिस चौकी क्षेत्र म मुखबिर के सूचना म चेकिंग के दौरान हाथी के दांत संग एक तस्कर ल करिस गिरफ्तार। हाथी दांत के कीमत आंके जाथे लगभग 4 लाख। जगदलपुर, बस्तर अउ ओडिशा के सीमा क्षेत्र तुलसी डोंगरी म मलकानगिरी पुलिस नक्सली मुठभेड़ म दू महिला समेत तीन नक्सली होइन ढेर, जबकि एक जवान घलो गोली लगे ले होइस घायल। राजधानी म गरबा अउ दशहरा ल लेके गरमाइस सियासत। बीजेपी द्वारा करे गए चक्काजाम अउ धरना प्रदर्शन ऊपर गौ सेवा आयोग के अध्यक्ष महंत राम सुंदर दास के आइस बयान। कहिस, राजनीति म धर्म निश्चित रूप से होना चाही, लेकिन धर्म म कभू भी नइ होना चाही राजनीति। बीजेपी के लोगन धरना प्रदर्शन कर धर्म म राजनीति करे के करत हे काम। बिलासपुर म आईपीएल म सट्टा खेलात एक युवक ल पकड़े गइस रंगे हाथ। युवक मोबाइल फोन के माध्यम से लोगन ले संपर्क कर क्रिकेट मैच म खेलवात रहिस सट्टा, जेकर कना ले मोबाइल फोन, सट्टा पट्टी अउ 9000 ले जादा नकद करे गइस बरामद। गरियाबंद के एके गांव के 200 ले जादा कांग्रेस पदाधिकारी अउ कार्यकर्ता दिहिन इस्तीफा, जेमा चार जिला कांग्रेस कमेटी महामंत्री अउ दू ब्लॉक महामंत्री घलो हे शामिल। कांग्रेसी मन कांग्रेस विधायक अमितेश शुक्ल ऊपर सहयोग नइ करे के लगाइस आरोप। भ्रष्टाचार मामला म घिरे गांव के महिला सरपंच के साथ देहे के लगे हे आरोप। कोपरा ग्राम पंचायत के हे मामला। कोरिया के बैकुंठपुर के कोरिया पैलेस कना तालाब म मिलिस महिला के शव। पानी म तउरत लाश ल देख ग्रामीण मन पुलिस ल दिहिन सूचना। आसपास के इलाका ले गुमशुदा महिला के बारे म जुटाए जात हे जानकारी। शिक्षा विभाग करिस नवा शिक्षा सत्र 2021-22 बर छुट्टी के घोषणा। शैक्षणिक संस्था मन म कुल 60 दिन तक रइही छुट्टी। एमा दशहरा, दीपावली, शीतकालीन अउ ग्रीष्मकालीन अवकाश घलो हे शामिल। ये आदेश शासकीय अनुदान प्राप्त school, DEd, BEd, MEd college म होही लागू। रायपुर खरोरा म नवरात्रि के पावन पर्व म छात्रा मन ल करे गइस सामग्री वितरण। साथ म लइका मन के पानी बर विद्यालय ल करे गइस एक स्टील ड्रम प्रदान। ये अवसर म संकुल समन्वयक देवेंद्र सिंह ठाकुर, संस्था प्रमुख सुरेखा शर्मा अउ अन्य रहिन उपस्थित। राजधानी रायपुर के जोन क्रमांक 8 म स्थित मैडम डेयरी म नगर निगम करिस छापामार कार्रवाई। गंदगी के बीच होवत रहिस दूध के सप्लाई, अधिकारी मन डेयरी ल करिन सील। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।